तो चलिए, बहुत बहुत स्वागत बा हमनी के चैनल पर भोजपुरी के विषय के जौन की यूट्यूब पर पहला बार बा। तो चलिए हमनी के बिना कुछ ज़्यादा बकवास कैले शुरू कइल जाओ। तो आज हमनी के संत कबीरदास के परिचय के बारे में पढ़े के बा। एकरा परिचय के बारे में तो संत कबीरदास के तो यहाँ के बता दी कि हम संत कबीरदास के जन्म 1518 ईस्वी में भइल है। कब भइल है? 1518 ईस्वी में। और संत कबीरदास के बारे में चली जानी जाए तो संत कबीरदास के जन्म बनारस के नज़दीक लहरतर्रा प्रयागराज में भइल है। लहरतर्रा जौन की बनारस के नज़दीक बड़ुए प्रयागराज यानी उत्तर प्रदेश, जौना के नाम चेंज भइल बा, परिवर्तन कइल गइल बा नाम में, जौन की प्रयागराज बा। तो उहे बात भइल रहे। ठीक बा। अब यहाँ के प्रमुख रचना में बीजक बा। जौन बीजक बा यहाँ के प्रमुख रचना हो। क्वेश्चन पूछ सकेला कि यहाँ के प्रमुख रचना का है? तो बीजक है, जौना में साखी, शबद, रामायणी ये तीनों खंड संकलित बाटे। यानी बीजक में साखी, शबद और रामायणी ये तीनों खंड संकलित बा, माने बीजके में ये तीनों मिलेला। अब आगे की कोई बाटे कि कबीर भक्ति काल के निर्गुण धारा के प्रतिनिधि कवि रही। यानी ई भक्ति काल के कवि रही, निर्गुण धारा के मानत रही। चलिए इतना तो समझ गई। यहाँ के आपन बात साफ साफ और दो टूक शब्दन में कह देते रहनी। मतलब कि ई क्यों बात घुमा घुमा के ना बोलत रही, जौन भी कहत के रहे तो साफ साफ कह देते रही, दो टूक कह देते रही। ठीक बा। जात पात, छुआछूत, पूजा, नमाज, धार्मिक पखंड और आदि पर प्रहार कैनी आ सब धर्म लोगन के फटकलनी, खासकर हिंदू मुस्लिम के। ठीक। आज हमन के देखत नहीं जा कि समाज में जात पात, छुआछूत, पूजा ये सब जौन बा ये सब आ गइल बा। पूजा नमाज ये सब बा तो भगवान के सहायता लेके, एक तरफ से भगवान के नाम के लेके आदमी के फंसावल जा रहा बा। जात पात के नाम पर आदमी में समानता नहीं है, छुआछूत के नाम पे समानता नहीं है, पूजा पाठ के नाम पे, नमाज के नाम पे आदमी में समानता नहीं है देखल जा सकत। धार्मिक पखंड जितना हो रहा बा सब के चलते तो इस सब पर प्रहार कैनी। प्रहार करे के मतलब ई भाई कि सबके रोके के एगो प्रयास कैनी, कह नहीं कि ई सब गलत बा, ई सब सही नहीं है। पूजा पाठ ठीक बा, लेकिन अगर रउआ मन में भगवान के रखत नहीं तो पूजा आ नमाज की कोनो जरूरत नहीं है। चलिए ई कहलाम बा। आजकल हमनी के देख रहा बनी जा के धर्म के नाम पे खासकर हिंदू और मुस्लिम बहुत ज़्यादा लड़ रहा बने। तो इहे सब चीज़ के दूर करे खातिर कबीरदास जी बहुत सारा पद लिखनी और बहुत चीज़ बतौनी। तो चलिए यहाँ के कहनाम रहे कि आपस में प्रेम, सद्भाव और समानता के साथ रहे के चाहिए। ये ना कि आपस में लड़त नहीं, कबो हिंदू के नाम पे, कबो जात पात के नाम पे, कबो अमीर गरीब के नाम पे, तो कबो पूजा नमाज के नाम पे, ये सब को आपस में लड़त नहीं। तो ये आदमी में ना होके के चाहिए। ये कहत रहे कि सद्भाव और प्रेम से रहे के चाहिए। तो संत कबीरदास भोजपुरी के आदि कवि बानी। क्वेश्चन पूछी कि संत कबीरदास भोजपुरी के आदि कवि बानी कि ना? तो हाँ। ये भी पूछ सकेला कि भोजपुरी के आदि कवि के है? तो संत कबीरदास। चलिए यहाँ के जन्मदिन भोजपुरी दिवस के रूप में मनावल जाला। याद रखे के बा, यहाँ के जन्मदिन जौन बा भोजपुरी दिवस के रूप में मनावल जाला। यहाँ के गुरु के नाम स्वामी रामानंद। पूछ सकेला कि यहाँ के गुरु के रहे? तो स्वामी रामानंद रहनी। चलिए अब बात कर जाओ यहाँ के परिवार के कर तब परिवार के। तो यहाँ के परिवार में इनकर माता के नाम रहे नीरू और इनकर पिता के नाम रहे नीमा। ठीक बा। जौन की जुल्हा दंपति रही लोग। ठीक। तो एक ई बात समझे के बा के लोग ऐसा भी मानेला कि यहाँ के जवन जन्म भई रहे तो ब्राह्मणी से भई रहे, केकरा से? ब्राह्मणी से। ठीक है। तो उ विधवा रहली आ समाज के कलंक ना लगे एक के चलते इनका के फेंक दिहली। जे इनकर माता नीरू और नीमा, माता तो ये रहली लेकिन जे पालन पोषण कैलस वो माते पिता कहाला। तो नीरू और नीमा कैली पालन पोषण। ठीक। तो यहाँ के पत्नी के नाम रहे लोई, का नाम रहे लोई। यहाँ के लइकन के तो कमाल रहन पुत्र, कमाली रही पुत्री। तो कमाल रहन पुत्र आ कमाली रही पुत्री। यहाँ तक के पूरा हो गई बात। तो हमनी के अपन माई आ मातृभाषा कबो छोड़े के ना चाहिए।
ए वीडियो में ई भी हम बतावल चाहतनी। सब्सक्राइब कर ली चैनल के, पहली बार यूट्यूब पर आ रहा बा। अब वादा के साथ सब्सक्राइब करी कि जब तक हम भोजपुरी के डालम ई ना कि पढ़ के हमारे काम भइल तो फिर छोड़ दी ना। पूरी तरह से हमारा के वादा दी कि भोजपुरी के हर एक कोशिश रउआ करम। अब भोजपुरी सुधार खातिर हम चैनल खोल ले बानी और हर एक कोशिश भोजपुरी सुधार में रहेगा चाहिए।